मेरे सुसरा, अब यो पति लाऊं कहाँ से? वो सुसरा LIC तो कर गया, जो जीते जी मिल सके, मरे पीछे तो मिले ना, लेकिन अब ये जिंदा पति लाऊं कहाँ से? हेलो। मुंह पीटी बोल रही है क्या? हाँ, आ जा, तू भी पिटवा ले, पता लग जाएगा। मैं LIC से बोल रहा हूँ, आपके पति को 10 लाख का चेक देना। कहाँ है? बात करवाओ उनसे। वो खेत पे गया, अभी ना है यहाँ पे। मैं परसों आ रहा चेक देने, उन्हें घर पर ही रखना। ठीक है। अब ये सुसरा पति लाऊं कहाँ से? जो गांव का बुड्ढा देखा तो मेरा सुसरा पूरी जिंदगी तंग करेगा। पति तो बाहर से ही लाना पड़ेगा। रत्ती दे दो, मेरा बुड्ढा सामान दे दो, रद्दी वाला, रद्दी दे दो। मेरा सुसरा, यू तो कहीं दूर का लग रहा, इसे ही बना लेती हूँ अपना शिकार। टूटा फूटा कबाड़ा दे दो। ओ थमिए। के कह्या जीमिए? बगा कहीं भंडारा चल रहा के? ल्या खुआ, बहुत जोर की भूख लग रही है। मैं यूं कह रही, मेरी बात सुन ले। हैं? के कह्या, खाट बुण ले? अरे बावली, मैं कबाड़ी हूँ, कबाड़ा लेऊं, खाट ना बुणता। मुझे लग रहा तू बेरा दिखे। हैं? ठीक कह रहा दिखे, मैं कदी झूठ ना बोलता। तू अंदर को आ। अंदर को चल, है 2-4 किलो रद्दी। यू ठीक रहेगा, वो LIC वाला कहेगा कुछ और ये सुनेगा कुछ, वो तो अपना माथा पीट पीट के चेक दे ही जाएगा। तू पहले भीतर को आ। चल भीतर को चल। ला दिखा रद्दी, कहाँ है कबाड़ा? तू मुझे यूं बता, तू दिन में कतेक रुपया कमा ले? खा ले? अरे तू फेर खाणे की बात करण लगी। मका मैं रद्दी लेऊं रद्दी। बहरे, नू बता दिन में कितना कमा ले? कितना कमा ले? 400-500 रुपए तो कमा ही लूं, पर तुझे के करना है? बहरे, मैं तुझे 1000 रुपए दूंगी एक दिन का। हैं? 1000 रुपए देगी एक दिन के? पर मुझे करना के पड़ेगा? तुझे मेरा पति बनना। हैं? के कह्या, यहीं बैठ के हगना? अरे तेरा दिमाग तो खराब ना हो गया? हट परे को गंदीली कहीं। यू बहरा तो ज्यादा ही गुस्सा दिला रहा। बहरे, तुझे मेरा पति बनना। हैं? पति बनना? तू मेरे तै ब्याह करेगी? मुझे ऐसा लगे तू मेरी गैल कुछ गड़बड़ करेगी। यहाँ तै लिकड़ने में ही फायदा। बहरे, मेरी बात तो सुन, तुझे मेरा झूठा पति बनना और मैं तुझे रोज के 1000 रुपए दूंगी। तेरा झूठा पति बन जाऊं, पर यू मामला है के, तू करना के चाह रही? मेरे पति ने 10 लाख की LIC करी, वो मर गया, LIC वाले उसी को चेक देंगे, इसलिए तुझे अपना पति बना रही। अच्छा अच्छा, यू मामला है, ल्या तो आज के 1000 रुपए। ले पकड़। अब तू एक काम कर, अपने पति के लिए कुछ खाने पीने का ढंग कर। मका खूट में रह ले, औकात से बाहर ना जावे। के कह्या, ना ल्यावे? ना ल्यावे तो हम चले अपने घर। बहरे, तन्ने तो फंसा ली, बहुत तेज निकला तू। चल बैठ यहाँ, ला रही हूँ मैं। हाँ, जल्दी लाइए, कदी देर कर दे। न्यू सोच रही मुझे फंसा लेगी, इसे न्यू पता नहीं इसके जैसे मन्ने ना जाणे कितने फंसा फंसा के छोड़ दिए। अरे मका कहाँ मरगी, कुछ खाणे पीणे का ढंग का ले आ। ले, डकार ले इसे। यू गरम पानी ठा ली, इसके गैल कुछ खाणे पीणे का ढंग का नहीं ला सकती? मका होश में रह ले, तू कमा के ना ला रहा, मेरे टुकड़ों पे पड़ ला। के कह रही, गले पड़ रहा? अरे गले मैं ना पड़ रहा, गले तो तू पड़ रही, खामखा की लुगाई। तुझे पता ना, मैं सवेरे को ढाई सेर ढंग का खाऊं। ढाई सेर ढंग का खाता होगा अपने घर, यहाँ जो मिल रहा उसी में काम चला ले। हैं, के कह्या, गाल बजा ले? अरे इसमें गाल बजे, इसमें तो मेरा तालवा और फूक जागा। मेरा नाम मुंह पीटी है, मुंह पीटी। मिनट से पहले आदमी का मुंह पीट दूं। हैं? तेरा नाम मुंह पीटी है? तू लग भी ऐसी रही है। पता ना किस किस पे मुंह पिटवाओ फिरे। मैं कहा चुपका हो जा, वरना तेरा थोबड़े का ना नक्शा बिगड़े ही बिगड़े है। दिखे, मेरा नाम भी रगड़ू है। मैं आदमी को 1 मिनट में रगड़ दूं, और तेरे जैसी बीरबानी को तो कई कई बेर रगड़ूं। तुझे कोई फंसी ना मुंह पीटने वाली। हैं, तू लगे है मेरी साली? अरे कदी तो तू घरवाली बने, अब तू साली बन रही। तू मुझे न्यू बता दे, तू मेरी लगे के है? बहरे, मैं तो तन्ने खा ली। हैं, घरवाली? अरे तो फिर एक ही बात पर जमी रह, कदी पता लगे उस LIC वाले के सामी मैं साली कह दूं। हे भगवान, इससे तो राम बचावे। खाने को लावे? अरे तो जल्दी जाके ले आ, मैं भी तो कुछ खाने को ही मांग रहा था। वा बड़ी खता खुआर बीरबानी है, इनने जरूर अपना खसम भूखा मारा होगा। हैं? यू कौन मेरी सुसरी आके बैठ गई? मर जाने, ये मेरे कपड़े पहन के क्यों बैठा? तेरे कपड़े पहन के बैठा? रे मन्ने अपने कपड़े धो के सुखा दिए, और किसके पहनता? रुक जा, मैं अपने खसम के कपड़े ला रही। हैं? के कह रही, नए दुआरी? चल फिर एकदम। या तू खड़ी खड़ी दांत क्यों पाड़ रही? जल्दी बाजार में को चल और मुझे नए लत्ते दुआ। सबर रख, ला रही हूँ। ले आ फिर जल्दी जाके। ले पकड़, इसे पहन और मेरे लत्ते उतार। पता ना कैसे कैसे कीटाणु भर दिए इसमें। हैं, के कह रही, मूत दिया इसमें? अरे मैं तेरी जैसा बावला ना हूँ। फटाफट इन्हें पहन और मेरे लत्ते उतार। अरे थम जा, बदल रहा हूँ। पकड़। अरे कहाँ चल दिया? ये कह रही, कहाँ गड लिया? अरे गडा ना हूँ, पजामा बदल का हूँ। यहीं बदल ले, यहाँ क्या मैं तेरे चींट में भर रही? हैं, तुझे जल्दी लग रही? अरे अभी आया 1 मिनट में। यहीं बदल फटाफट। अरे यहाँ रहन दे ना, मामला गड़बड़ हो जावेगा। के मामला गड़बड़ हो जाएगा? मेरी सलवार में छेद कर दिया क्या तन्ने? उत्ते थमा ना गया तेरे से। अरे बावली, मन्ने तड़क कच्छा ना पहन रखा, वो भी धो के सुखा दिया। अरे मर जाने, बिना कच्छे के मेरी सलवार पहन रखी, आग दे दे इसमें। हे भगवान, ये कैसा आदमी रख लिया मैंने अपनी छाती पे। मका मुंह पिटी, जब तू आज इतनी सुंदर है, जवानी में कैसी होगी? मैं एक चिंगारी थी। हैं, बीमारी थी? अरे तो आज ही कौन सा तू कम है, पता ना कितनों को घायल करती होगी। यू बहरा भी पता ना के बकबक करता रहवे। ठीक कहवे, यू ताऊ बहरा जौहरी है, हीरे की परख जाने। जो कदी तू मुझे पहले मिल जाती ना, तुझे छाती का लगा के रखता। बस बस, ज्यादा मक्खन ना लगावे। हैं? के कह रही, जवानी की याद मत ना दिवावे। रे मका मुंह पिटी, कदी कदी तो याद कर लेनी चाहिए। देख, कल को लौंडा आवेगा। हैं? लौंडा कद को आवेगा? लौंडा तो जब तू चाहेगी जब आ जावेगा। तेरा ब्योंत चाहिए। मैं तो बना दूं पूरी क्रिकेट की टीम, हल्के में ना लिए मुझे। मैं कह थम जा, तू तो अपनी रेलगाड़ी को स्टेशन में घुसान लग गया। हैं? के कह्या, तेरा खसम भग गया? रे सुसरे खसम का मार गोली। एक बार मुझे आजमा के देख, तुझे रानी बना के रखूंगा। वाह बेटे, 1000 रुपए रोज पे तू मेरे यहाँ कर रहा नौकरी और तू मुझे बनावेगा रानी। हैं? के कह रही, जवानी याद आ रही? रे तू अपने आप को बुढ़िया ना मान, तू तो आज भी जवान है। देख बहरे, कल तैयार रहिए, LIC वाला लौंडा आवेगा। अरे आने दे फिर, मैं तैयार हूँ। देख, कुछ गड़बड़ ना कर दिए। अरे तू डरे मत, मेरा कमाल देख मैं क्या करता हूँ। इन्हें कपों को भीतर धरिया। हम लोगों को ऐसा कुछ करना चाहिए जिससे उसे लगे हम लोग लुगाई हैं। हैं? के कह रही, यू तेरा जमाई है? अरे तेरा लौंडा तो कोई है नहीं, यू सुसरा जमाई कहाँ तै आ गया? तू चुप धरा रे, वो आने वाला हो रहा। हाँ, मैं तो हूँ बहरा, तुझे पता लगा? हाँ जी, वो बिटिया घर ही है क्या? हाँ, मैं ही हूँ। बोल, तुझे क्या काम है? देखिए जी, मेरा नाम है राजपाल डेडा और हम एलआईसी कंपनी से आए हैं। और ये कौन है? यू है मेरा पति। एलआईसी वाले भाई, चेक तुम इन्हें दे दो। अरे, ऐसे कैसे दे दें? पहले इनको चेक करेंगे, ये तुम्हारे पति है या नहीं है। भला तम कैसे चेक करोगे ये मेरा पति है या नहीं? देखिए जी, मेरे को ये 3 दिन यहीं पे रहना पड़ेगा और मुझे ये जांच करनी है तुम्हारा व्यवहार कैसा है। अरे, जब मेरे को लगेगा कि तुम पति पत्नी हो, जब तो मैं आपको चेक दूंगा। अरे, ये सरकारी मामला है, कोई ऐसा वैसा थोड़ी ना है। अजी, मैं इसका पति हूँ। मैं कैसे मान लूं कि आप इनके पति हो? अरे, मैं इसका पति ना हूँ तो और के तू है? इस बात को मैं 2-4 दिन यहाँ पर रह के देखूंगा। अरे, तो तू खूब देख, ऊपर ते नीचे लो देख, आगे ते पीछे लो देख, जितना चाहवे उतना देख। अरे श्रीमान जी, मैं आगे पीछे नहीं देखना, मेरे को तो आपका व्यवहार देखना है। हैं, के कह्या, तू म्हारा प्यार देखेगा? रे तू बावला तो ना, मरद बीर कोई खुले में प्यार करे? मैं 3 दिन से पहले नहीं जाऊंगा। यहीं खाओगा? अरे खाने की कौन टाल कर रहा, तू खूब खा लिए, बता के खाओगा? जो तुम्हारी मर्जी है वो ले आओ, मैं अंदर जाके वेट कर रहा हूँ। कम फूटी, यू तो यहीं जम गया, अब कैसे करेंगे? यू 3 दिन तक यहीं रहेगा और ये देखेगा हम मियाँ बीबी हैं या ना। इसका मतलब यू है, हमें दोनों को चिपक के रहना पड़ेगा। ओ बहरे, अपनी दाल ना गलावे, मेरे को ढंग में रह ले, हट परे को। चल, कहाँ चले? न्यू कह मैं छोटू हूँ। ना मर जानी, पता ना किस किस तै सिर भिड़ाती फिरे, इतने मोटे मोटे ढेरे हो रे। अरे मर जाने, तेरे सिवा कहाँ जाऊं मैं, यहीं मरूं इसी नरक में। हैं, के कह रही? तू पड़ गई किसी के इश्क में, मका किस सुसरे की सामत आ गई? छोड़ बहरे, तू तो घणी अंगाई कर रहा। भैया, आज मिल जावेगा चेक, अब तो तुझे यकीन हो गया। अभी नहीं हुआ जी। गांव के पति पत्नी तो बहुत लड़ाई करे, तुम तो बड़े मजे से जी रहे हो। और क्या, एक दूसरे के लत्ते पाड़ दे। हैं? के कह रही, इसके कान पाड़ दे? ले अभी पाड़ूं इसके कान। जो मेरी गैल कुछ हो गया तो चेक नहीं मिलने का तुम्हें। हैं? के कह्या, झिलने का ना? रे तू कितना हंगा ले रहा? मैं क्या, चुपका रह ले बहरे, ये कुछ दिन हमारा मेहमान है। ले, मैं तो हो गया चुपका। चल, तू चल मेरी गैल, खड़ा हो ले। रे तू मुझे एक बार बोल के तो देख, इस साले का कीमा बना दूंगा और वो चेक भी ले लूंगा। अरे, ये सरकारी आदमी है, हमें जेल जाना पड़ेगा। हैं? के कह्या, लठाना पड़ेगा? यू काम तो बहुत बढ़िया करूं मैं। बहरे, हम दोनों को लड़ाई करनी पड़ेगी। हम दोनों को लड़ाई करनी पड़ेगी? अरे, इस सुसरे के चक्कर में हम दोनों सिर फुड़ाई क्यों करें? बहरे, झूठ मूठ का लड़ना। हैं? झूठ मूठ का लड़ना है? रे बैरण, तेरे लिए तो मैं औरों ते लड़ लूंगा और तेरे प्यार में तेरे ते भी लड़ लूंगा। अरे, जब ये सरकारी बाबू आवेगा तो लड़ना शुरू हो जाइए। हैं? के कह रही, मेरे ऊपर पड़ना शुरू करना है? रे तू मुझे एक बार खोल के बता दे, तेरे ते लड़ना है या प्यार करना है? अरे बहरे, ध्यान से सुन ले, लड़ना है, लड़ना। ठीक है, तो हो जा तैयार। अरे लड़ाई ते पहले कुछ खा ले, लड़ाई में ज्यादा हंगा लगेगा। आ फिर चल, खा ले 2.5 सेर। ले बहरे, आ ली, हो जा शुरू। मेरे बस की ना तेरी गुलामी करनी। तड़की ते सांझ लो मेरे पे ओटा चलाओ जा। मैं तेरा घर वाला हूँ, गुलाम ना हूँ। मुझे लगे तू सूड़ना पड़ता दिखे। के कह रही, कोई और ढूंढना पड़ता दिखे? जा फिर ढूंढ ले, मैं देखूंगा तुझे सुसरा कौन झेल लेगा। अरे बहरे भट्ट, मैं तुझे कुछ और कह रही। सह री? अरे सह तो मैं तुझे रहा, तन्ने मेरा पागल बना रखा। वाह बेटे, सही कर रहे काम, सही कर रहे काम, लगे रहो। और तन्ने मेरा पारा चढ़ा दिया, आज तो पारा उतर के ही रहवेगा। मर के रहवेगा? अरे मर के तो तू रहवेगी, आज तेरी खाल तारनी पड़ेगी। आजा तो तार खाल। आजा फिर। आज देखूंगा तुझे कौन बचावेगा। तू अपनी सोच, तुझे कौन बचाएगा? देखता रह, ये तो फ्री में फिल्म देखने को मिल रही है। भाई वाह, मार, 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 कर दिया सब पूरा। अरे मका थम जा। आज तो तेरा मुंह पीट के ही चैन लूंगी। अच्छा। अरे आज तो मिल जाएगा चेक। मिलना तो चाहिए। हैं? के कह रही, और लड़ना चाहिए? अरे मेरा सारा गात यू अछवाई हो रहा, और लड़ने की तो टाल कर, फटाफट मेरा हिसाब कर और मुझे चलन दे अपने घर। मैं कहा सबर रख ले। हैं, थोड़ा सा और लड़ ले। अरे मैं अपनी क्यों दही तुड़ाई करूं? कौन सा दौलत मिलेगी मुझे? बहरे, वो आने वाला हो रहा, चुपका हो जा, ना तो बना बनाया काम बिगड़ जाएगा। अब तो तुम्हें यकीन हो गया? आधा तो हो गया, आधा रहा है। अब क्या कसर रह गई? तुम्हारी लड़ाई तो देख ली, अब प्यार देखना है। अरे यू के बक रहा, चेक दे रहा है ना? देखो मैं अब तो जा रहा हूँ, बाद में देखूंगा। यू के कह गया? ये यूं कह रहा, अब थारा प्यार देखना। प्यार देखना? देख, प्यार में मेरा प्रेशर हाई हो जा, यू बहुत खतरे का काम भी हो सके। तू मुझे संभाल लिए। 10 लाख के लिए तो मैं तुझे भी ओट लूं। बहरे, जब मैं कहूँ चालू हो जाइए। हैं? के कह रही, लगा लग जाइए, लग जाऊंगा। अरे मका मुंह पीटी, कदी कदी तो म्हारे बारे में भी सोच ले कर। अरे पूरी जिंदगी तुम्हारे बारे में ही तो सोचा है। जैसी लड़ाई चल रही, उससे ज्यादा प्यार चल रहा। भाई वाह, बहुत बढ़िया। आज और सोच ले, खींच ले मुझे अपनी ओर को। आ जा फिर। बहरे, वो गया, हट परे को। अरे कैसा छोड़ूं, मैं तो चिपक गया। लाओ जी लाओ, हमारा चेक लाओ। अरे थोड़ा सब्र तो रखो, दे रहा हूँ। अच्छा जी, इसमें लिखा है कंपनी का आदेश। के लिखा? जल्दी बताओ। अरे रुक जाओ, बता रहा हूँ। अरे, ये क्या लिख रहा है इसमें? अरे तम दोनों के खिचड़ी पका रहे हो? चेक कहाँ मेरा? इसमें लिख रहा है, पत्नी को पति के मरने के बाद मिलेगा। सत्यानाश, तू पहले ना बता सका, इतने फंड भरवा दिए। देखो, मेरी बात ध्यान से सुनो, अब तो ये इनके मरने के बाद मिलेगा। तुम कल तक और रुक जाओ, क्या पता ये मर जाए। अजी, एक दिन में आदमी मर रहा क्या? अजी, समय का कुछ ना पता, कब क्या हो जाए। तुम अंदर जाओ, मैं थारे वास्ते चाय पकौड़ी ला रही हूँ। अरे, अब कुछ हुआ भी? समझा रही हूँ। अरे, मैं लुट गई, पिट गई, बर्बाद हो गई। अरे, मेरा बुड्ढा मर गया। अरे, क्या हुआ, क्यों रो रहे हो? अरे, देख ले, रात ही रात में मेरा बुड्ढा मर गया, हार्ट अटैक पड़ गया इसको। ओहो, ये तो बहुत बुरा हुआ। एक काम करो, आप इनका अंतिम संस्कार करो, मैं फिर आऊंगा। अरे, तुम फिर क्यों आओगे? अभी दे जाओ ना चेक। ठीक है, आप घबराओ मत, मैं अपनी फाइल लेकर आता हूँ, उसमें देखता हूँ। मैं कैसे मान लूं ये मर गए? अब भाई, तुम ही देख लो, थारे सामने लाश पड़ी, फिर भी तुम्हें यकीन ना आ रहा? देखो, मुझे तो यकीन हो रहा है ये मर चुके, पर सरकार को कैसे यकीन होगा? इनकी पोस्टमार्टम और चीर फाड़ करानी पड़ेगी। हैं? अरे सुसरे, मेरे जिंदे की चीर फाड़ करवाओगा? अरे मार लिया, अरे मार लिया, अरे ताऊ छोड़ दे। तू करेगा मेरी चीर फाड़? सारे को कच्चा चबा जाऊंगा। मुंह पीटी, डंडा ला ठा के, सारे के हालत में तारूंगा। अरे मुझे छोड़ दो, मन्ने तो मरे मान लिया, अपना चेक ले लो। चल खड़ा हो ले, लिखा चेक। ले जी अपना चेक। फिर ना आए इसे घर में। यू थाम अपना चेक और मेरा हिसाब कर, मैं भी चलूं अपने घर, मुझे कोई और हिल्ला ना करना। ए बहरे, एक बात कहूँ, तू मेरी गैल जिंदगी भर का हिसाब ना कर सके। हैं, के कह रही, प्यार ना कर सके? तेरी मर्जी, मेरे पे तो तू कुछ भी करवा ले। बहरे, तेरी वजह से मुझे ये चेक मिला है। चल, तू मेरे साथ चल।